है त्योहार। कवन है सबसे पावन महीना किनकर होबो है त्योहार। केरे बनैथिन पिसान केरे ले आइथिन गेहूं मोटरिया केरे बनैथिन पिसान। केरे हाथों बटैथिन केरे पकैथिन पूरी पकवान। केरे हाथों बटैथिन केरे पकैथिन पूरी पकवान। छठ के बरतिया कहवा दौरा ले जा। के रे भूखथिन छठ के बरतिया कहवा दौरा ले जा। किनकर होबो है पूजनिया किनका हे अर्घ देवा। किनकर होबो है पूजनिया किनका हे अर्घ देवा। केरे बनैलखिन घाट केरे ले जाइथिन माथे दौड़ावा। केरे बनैलखिन घाट केरे लिखलखिन गीतिया केरे सुनाबो हखिन गाय। केरे लिखलखिन गीतिया केरे सुनाबो हखिन गाय।